माँ। हाँ भाई। ले। के है यो? आज फेर इस मूत ने पी के आ गया। तन्ने जमा भी शर्म कोनी आवै के? एक मिनट, चुप। दारू है। वो मन्ने भी दिखे है, जहर सै यो, अमृत कोनी। वॉल्यूम कम कर। तन्ने बेरा है ना, तू किस तै बात करण लाग रही है? यो थारे आगे मेरे पटापट मारण लाग रहा और तुम खड़े खड़े देखण लाग रहे हो। बेबे, पिटण के काम करेगी ना तो पिटेगी। यो इतने रुपये कमावै है, जब थोड़ी बहुत दारू पी आवै सै, तो तेरै दिक्कत के सै? माँ, रपिया ही सब किमे कोनी होंदा। माणस की इज्जत भी होवै है, कोई मान मर्यादा भी होवै है। और तुम इसने इतना बढ़ावा देण लाग रहे, या कोई अच्छी चीज कोन्या, शरीर ने नुकसान पहुंचावै है। यो दारू पीवै है ना, तो तेरा बाप के रपियां की कोनी पींदा। ज्यादा प्रवचन की जरूरत कोनी मन्ने, ठीक है? रोटी घाल के ल्या। तेरा काम तै मतलब राख्या करे, ओ ले आगे ने। ए बेटी, मर्द माणस है, छोटे मोटे शौक करे लिया करे। ये शौक होया करे? तू जा के ना, सोड़ सी भर दूंगा तेरी। ठीक है माँ। तो बेटा सुक्की क्यां तै पिया करे, थोड़ी बहुत सलाह सलूह ले लिया कर। आजा, मैं काटूंगा। बाबू, संतरे ले रखे हैं? ना बेटा, अंगूर सै। चलो, अंगूर खाते हैं आज। एक बात तो है श्याणा, घर में के चाल रह्या है, के हो रह्या है, थमने कती टेंशन कोनी। अरे तो किमे होया भी होगा, क्यों माथा खावै है? माथा ना खांती मैं। आज डिम्पल ने उस मेरली बेबे के घणे मारे। रोज रोज टाबर कितनी की मार खावैगी वा? तो किमे वा बोली होगी? हाँ। अक कोनी बोली? वा के कहवै थी, उसने तो बस न्यूए कह्या था, बोल्या, "तू रोज पी के आवै है, दारू पीणा अच्छी बात कोनी।" बस या ए बात अर या ए कहाणी माँ ने अर बाबू ने भी फट मेर ले ली। देख स्याणी, वा उनकी जिंदगी है, वो किस तरह जीवैं। मैं तेरे तै किमे कहंदा हूँ, हैं? अर एक बात और, मैं तो अगले ने समझा समझा चुक लिया, दारू वो छोड़दा कोनी। उनके चक्कर में अपणे प्यार में भंग ना गेरै। मेरी बाहण सै वा, अर इसे घर में रहवै है, उसकी चिंता ना करूंगी और किसकी करूंगी? तो एक काम कर, डिम्पल के मार सिर में लठ, हैं? अर माँ बाबू ने पीट दे, हो जा फैसला एकदम में। जी मन्ने नू कह दी, उनकी जिंदगी सै, उन्हें अपणे हिसाब तै उन्हें जीण दे, मन्ने क्यों भड़क दे है? सारा दिन धंधा पीट के आऊं, जो दो पीसे हो कमा के माँ बाबू ने दे दूं, तन्ने जरूरत हो तो मैं तन्ने चीज ले दूं। ये बता, उसका मैं के करूं, उसका मैं बड़ूं? बात में बड़न की कोन्या, थम उसतै बड्डे हो, थोड़ा बहुत धमका भी सको हो, ठीक है? जा, तै मेरी रोटी घाल ल्या, जा। खड़ी हो, दिमाग ना खराब कर। मैं दिमाग खराब करूंगी। देख श्याणा, थमने मेरे थप्पड़ मारे, मैं सहन करगी। मैं मानू हूँ, मेरी गलती है, मैं थारे आगे ऊंची बोली थी, पर हर चीज पीसा तो कोनी होंदा। लुगाई ने प्यार प्रेम की भी जरूरत होती होगी। कदे तो मेरी गैल दो मीठे बोल बतला लिया कर। प्यार तो मैं तेरे गेली जद बात करूं, जद तू मेरा कहणा मानदी हो। प्यार तो मैं तेरे गेली जद बात करूंगा, जद तू मेरे दारू के पैग बणावै। प्यार तो तेरे गेली जद बात करूंगा, जद तू सलाद काट के ल्यावै अर नू कह, "ले श्याणा, अपणा आराम तै बैठ के पी।" तन्ने प्यार मेरे ते नहीं, उस दारू तै होया फिर। तेरे हर शब्दां में दारू आई है। मेरा नाम, मेरा जिक्र, प्यार आया किते? अरे तरस गए कान, की मुद्दत के बाद तू दो बात करो प्यार की, सुकून मिले इस दिल ने। बेरा है क्यों? क्योंकि उस दारू ने इस दिल में जगह बणा ली, पर तन्ने नहीं, बेशरम। अर आज के पाछे जै ये काम करेगी, तो तेरे तै प्यार तै बोलूंगा, नहीं कोई जरूरत ना है मेरे मुंह लागण की। अब तक तो मैं चिल्लाऊं थी कि प्यार तै बात कर, प्यार तै बात कर, और अब मैं कहूं हूं, तेरे दिल में दारू की जगह राख। तू फालतू ना बोले, समझ गई? क्या समझ गई मैं? जान तै मार दूंगा, सोचूं भी ना गा। मैं तन्ने छोड़ के चली जाऊंगी। चली जा। देखूंगी तू किसने मारेगा, ये दारू एक दिन तन्ने मार के छोड़ देगी। तू जा, दफा हो। हाँ। दिव्या, कित जा है? घर नै जाऊंगी बेबे, आड़े कोनी रहणा मन्नै। आड़े कोनी रहणा? ए, हो के गया? बात तो बता। तू तो इस ढाल कर रही है जिस तन्नै किमे बेरा ही कोन्या। बेबे, बेरा तो है। फिर दिव्या, नू बता, नई बात कौन सी है? अर घर छोड़ के चली जागी तो इसनै और छूट मिल जागी। तो तू के चाहवै बेबे, मैं इस धोरै पिटे जाऊं? बेबे, मैं तन्नै नू कोन्या कहती अक तू नुए पिटे जा। बाकी मैं तो देख तन्नै ही समझा सकूं हूँ। बाकी भाई तेरै जो आच्छी लागेगी, तू तो वा ही करेगी। तन्नै कह दी ना, तो अब जो मन्नै अच्छा लागेगा, मैं वो ही करूंगी। वारे करे आपां भी। दिव्या, तू कित जा है? अपणे घर नै जाऊं हूँ। के दिक्कत होगी? या बात मन्नै बूझो हो, सलाद काट के दो अपणा बेटा तै, जब कोनी समझा उसनै कि बेटा तेरा घर उजड़ै सै। क्यों ना काट के दूं सलाद? मेरा बेटा एक बात रुपये कमावै। फिर क्या खातर ब्याह के ल्याए थे मन्नै? रुपयां गेले फेरे करवा देंदे उसके। एक तो है ना घणी चबर चबर ना बोलै, तेरा सुसरा सै यो, कोई भाई कोनी, समझ में आगी? Our new जाणै तो 14 बजा, म्हारै कोई गोड्डां आंसू कोनी। इसा तेरा बाप धन्ना सेठ कोनी, तन्नै बिठा लेगा आपके बारणे। बेशरम है, क्यां की कमी है इस घर में? लंका ठावै सै, बैगर भाज ले सै। जाण दे ना, दोबारा आप ही कोनी बड़न द्यां। आइए इब कह तेरे पंजे नै नी काटूं तै। आजा जालीवा। हम भी कल्याणे नहीं जांदे सासू नै। बेटा, तू चिंता क्यां ती कर रही है? मैं रह्या, तेरा भाई रह्या। जै मन्नै बेरा होंदा तो सुसरा इसा लिकड़ आवैगा, मैं कदे भी ना ब्याहूं तन्नै उड़ै। रहण दे बाबू, तमनै सारा बेरा था, तमनै बस उसकी सरकारी नौकरी देखी, नू कोनी देख्या उसमें ऐब कितने हैं। पैसा तो सिर्फ एक गुड़िया खरीद के ल्या सकै है, जिसतै मन बहला सकै वो, औरत के जज्बात नहीं। उस घर में मैं कोनी जाऊं बाबू इब दोबारा। बेटा, मैं तेरी सारी समझ सकूं, पर इब जो गलती म्हारे तै हो रही है, एक बार अपणे बाबू नै सुधारण का मौका दे। क्यूकर सुधार देगा बाबू तू सब किमे? मैं नरक के कुंड में पड़ी हूँ, उड़ै तै तू काढ़ के सरग में क्यूकर ल्यावैगा मन्नै? एक काम कर, अपणे हाथां तै मन्नै जहर दे दे। घुट घुट के जीण तै तो बढ़िया है मैं सुख तै मर तो जाऊंगी। या जिल्लत की जिंदगी मेरे पै कोनी जी जावै बाबू, कोनी जी जावै। ए बावली, क्यां ती रोण लाग रही? चुप हो जा। तेरा बाबू जीवै है ना इब्बे, मैं अपने आप देख लूंगा सब किमे। ए छोरी, तेरे ऊपर जितने जुल्म करे हैं ना, उनका बदला लूंगा। संदीप चोटी आला मरया कोनी है, ईंट तै ईंट बजा दूंगा। Our new बता, तू एकली आगी, वा क्यां तै कोनी आई? सुरहे तै आर पार कर द्यांगे बात नै। बेबे मेरे तै नू बोली, मैं के कर सकूं इसमें? तू जावै सै तो जा। कोई ना, तू रह घर नै आराम तै, मैं अर संदीप हो कै आवां उड़ै। और आनंद लगा ले बाबू, दब ना जाइए, रुपये कोनी ले रहा, तेरी छोरी दुखी है, कदे उड़ै सांस नहीं पाड़ै, बता दी है, नहीं एकला नै जाण दे, सब क्यां घुमा दूंगा। न्यू मत ना बोलै, उड़ै तेरी एक बेबे और सै, ये जुबान नै थोड़ी कंट्रोल में राखिए। आज या दुखी, तड़कै वा दुखी, रोजाना उड़ै जुत्ती तुड़वाई जाइए। एक काम कर, तू आड़ै घर नै रह, मैं एकला हो आऊंगा। बावला रह गया, मन्नै बेरा है, सांस कोनी आवैगा तन्नै तो उड़ै, गेली चालूंगा, ठीक सै। ओ माँ की जाई रोवै मतन्या, आँख्यां तै आंसू चोवै मतन्या। मैं खड़्या सूं बण कै री तेरा साया। मोड़ द्यूंगा काल भी जै तेरे ऊपर आया, मोड़ द्यूंगा काल भी जै तेरे ऊपर आया। राधा। सुनो के? हाँ। वो मेरा बाबू आ रहा है बाहर नै, थमनै बुलावै है। तो चली जा, अर मैं को आगन को पाछे मैं कोन जाऊँ। अच्छा, तम इस घर के बड़े बेटे हो, जवाब तो देणे पड़ेंगे उड़ै खड़े होके। अच्छी पागल है, मैं के जवाब दूंगा? वा तेरी भाण सै और मारे मेरे भाई नै, मन्नै क्यूकर सिट्टै है? तो और किसनै कहूंगी? सुननी तो पड़ेगी, अगली घर छोड़ के जा रही है। तू के चाहवै है? तै भी जागी? मैं कित जाऊंगी? स्याणी, मेरी बात सुन स्याणी, जै तन्नै नहीं जाणा ना, जो बाण माँ अर तेरा बाबू अर जो सारे घर के बात करें ना, वो चुपचाप सुनी जाइए। तन्नै ना बीच में बोलणा, इन कानी अर ना उन कानी। बस यो मेरा कहणा है। Our new कह दिए, उसकी तो तबीयत खराब सै भीतर है। चलो, ठीक सै, थारी कहेड़ी माननी पड़ेगी। के करूँ तो मैं, डिम्पल तै कह के छिक लिया, ये माँ बाबू शर्म उतर रही सै, मानदे कोनी, उसनै धक्के सीख दे सै, अक दारू पी बैठा, बता कोई मतलब होया, के बोलूँ? तो या ही तो बीमारी है, बिराणी जाई कै दिन कुटेगी, वा तो बेचारी कहवेगी। जा, जा, अपनी बात सुन, जा तू। ये अच्छी बात सै के? बोलोगे के मैं? के बोलूं? थारी छोरी की अच्छी बात सै, वा भाजगी थारा घर नै। दुखी जी तै मार दो फिर, जाणी जरूरी थी के? भाई, जी तै मारण के काम तो करे रही है वा। तीसरे दिन ठावै सै बैग अर भाज ले सै। दारू कौन कोनी पींदा भाई? तंग आदमी और के करे, किते तो बचै है। एक बात बताऊं भाई संदीप, तेरी भाण की जबान पिटवावै सै, एक गाड्डी जबान ले रही है वा। या री तेरी भाण, पवन नै पांच आंगली ना भिड़ाई इसकै, अर मारे हो तो बूझ ले। पवन इसकी ढाळ दारू भी ना पींता। अर आए, कड़ै बटेऊ, तेरे तै न्यू कही थी बुला के ले आ। बाबू, उनकी तो आज संग कोनी, आराम कर रहे थे। बाबू, ओ कोनी आवै, स्याणा हो काकी ढाळ, इनमें कमी है, जवाब देणे पड़ेंगे। ओ गुठलिया, चुपचाप, ना जान तै मार दूंगा रे। अर ओ चश्माळा, बुलाया किसनै था तोड़ै? किस तरह बात करण लाग रहा तू मेरे तै? हनुमान, तू खड़ा देखण लाग रहा रे। और के करूं, म्हारा छोरा में कोई कमी है कोनी। डूब तो थम गए, थारी छोरी की सुण कै आण खड़े होए। किस तै बूझ के गई थी वा? ठा के झोला भाजगी, उसका कसूर कोनी देख्या तन्नै? दुखी हो गई है वो अपने घर नै, और के करती? इधर पी पी के अपने हाड़ तुड़वाई जाती। बाबू, घणा ना बोलै, क्यों सर में दर्द करण लाग रहा? चल, ठा ले तेरा बैग, तू भी चल, इनकी आंख्यां में ढीठ आवैगी। ये सिखाइए, घर बसाणा ना सिखाइए तेरी भाणां नै। ले जा अर बैठा ले उड़ै देखां। तम तो उड़ै तो सिखा दो, इनने घर बसा ले। क्यों, मेरा छोरा काम कोनी करता? एक बात रुपये ले आवै महीना आळे दिन, उसका फिर भी ना भरदा वो। सारे खो दे सै वो। घणी सह ना ल्यो उसकी, ठीक? थमनै कोनी बेरा किसी की सवा। माड़ी मोटी घूंट ले ले है तो उसकै आग लाग जा है। सुणी कोनी है तेरे ती। भाई, रोळा तो इन धणी बीरां का है, मैं इनके पीछे अपणा घर क्यों उजाड़ूं? सुण ली, इब एडियां का थूक लाओ, गेट निन्ना है, चलते बणो। कोई बात कोनी, मौका आण दे, हम तो एडियां का थूक लगा लेंगे, तन्नै कोसे कणियां नहीं पाऊंगा। बता दिया, ऐसा काम करूंगा। अरे तेरे पे जो बणे ना वो कर लिए, तेरा आगा अर मेरा पीछा। जो कोल्हू पाटे पाछे कुत्ते रोया करें ना, न्यू तू रोवैगा, बता दी है। कोई ना। चल, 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 तेरे बरगे घणे देखे हैं, मैं चश्मा मुक्का मारे ना, ठोकर खा के पड़ेगा। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। आजा, कोई दिक्कत कोनी, तेरै तकलीफ सै ना, मैं दवाई दवा ल्याऊंगा। अरे कित चाल्या तू मुंह ठा के? माँ, इसके छाती में दर्द हो रहा है, आ दवाई दवा के ल्याऊं। भाई, पहले रोटी टूका कर लेण दे, घर का सारा काम खिंडा पड़्या है, मेरा बस का ना है, फेर ले जाइए इसनै। माँ, इसनै पहली दवाई दवा के ल्याऊंगा, और रोटी तू बणा लिए, किमे दिक्कत कोनी। अरे, रांड का गुलाम माँ नै काम बतावै सै, इसनै के सूटकेस में धरेगा तू? पहली बार बोल्या है भाई मन्नै आज तो या बात तू। बेटा तो मेरा डिम्पल है, कदे लुगाई की मेर कोनी ली, अर तू, तू तो गुलाम बण गया इसका, मजनू। माँ, मन्नै तेरी कोख तै जन्म ले राख्या है, मैं तेरा भी अनादर कोनी करणा चाहता, लेकिन या घर छोड़ के आ रही है, इसकै तकलीफ सै, तो मेरा फर्ज न्यू कहै पहले इसनै मैं दवाई भी दुआऊं। ना, इसका फर्ज पहले है, माँ बाप जाओ भाड़ में, हम तो न्यूए दुखी हो रहे हाँ, जाम जाम के थमनै डोड मलंगां नै। तो कोई बात नहीं, मैं आके बना दूंगी रोटी। तू तो चुपे रह, सांपणे। ना बोलै मेरै स्यामी, ना मारूंगी टोकणी। माँ, कदे तो अक्ल की बात कर लिया करो। जै थम डिम्पल की मेर नहीं ल्यो, तो के डिम्पल का घर कोनी बसै? वो दारू पीवै, अर थम उस ती के कहो, कोई बात ना बेटा, पी ले, या तो छोटी सी बात सै। सोच के देख, जिस बाप के घर नै बेटी बैठ जा, उसके दिल पै के बीतै है। काल नै तेरी बेटी भी तो आड़ै आ सकै है, अर उसका बटेऊ जिसनै पीटदा हो मेरा जीजा, तो अच्छा लागै? अरे, तू काल का जाम्योड़ा मन्ने ज्ञान बांटे के? थारा तो आग लाग रही मेरी छोरी खातर भी। अक वा सुख तै क्यूकर बस रही सै, वा क्यां तै कोन्या उजड़दी? रंडी रंडवे थम मर जाओ ना किते, कट जा रांड थारी। माँ, तेरे समझ में कोनी आवे। वो किसे स्याणे माणस ने कही, म्हैस के आगे बीन बजा, म्हैस के नाचेगी। वो एक काम तेरे गेली हो रहा है। हम तो म्हैस ए दिखांगे भाई पे, ये दिखा थमने हूर की परी। डिम्पल, फोन आया संदीप का, के तो घर बसा ले, ना अगले कोर्ट में केस करें हैं। भाई, कोर्ट तो छोटी चीज सै, उन्हें दांव कान खोल के समझा दिए। और किते आगे केस होंदा हो ना, उड़ै कर लेंगे। अर इब ती तो मैं सोच रहा था, दिव्या नै ले आऊंगा, इब कोन ल्याऊं। डिम्पल, घणा उबलदा ना खावे, मुंह बळ ज्यागा। जिंदगी उस तै कटेगी, ना के माँ बाप तै। कै दिन के हैंगे, 5 साल के, 10 साल के, पाछै पछतावैगा। अरे, तू इसका घर बसवावै है, अक म्हारे खिलाफ भड़कावै इसनै, है बेहुदा। सुण रे, तेरी मानै है वो, अर उन्नै कह दिए, एड्डी तै लाग चोटी ती का जोर ला लेंगे, हम डिम्पल कै गेल हां, पूंजड़ पाड़ लेंगे म्हारा। देख लिया स्याणा, समझा लिए, ये ना मानै किसे की, क्यों बेहुदा हो रहा है? आगे कुआ खुद रहा है और उसके में ये पड़ना चाहवै तो अपणा कोई इलाज कोनी। मैं तो अपणा फर्ज निभाऊं सूं। सही है भाई, अपणा फर्ज निभाण लाग रहा है तू। अरे, के कोनी करया भाई मन्नै तेरे खातर? 9 महीने पेट में राख्या, जाम्या जण्या, आंगली पकड़ के चालणा सिखाया, ओड बड़ा कर दिया, ब्याह दिया, थ्या दिया, अर आज तू इतना बड़ा हो गया कि हमनै ज्ञान बांटे है। तू हमनै जाम राख्या बेटा, तन्नै हम कोनी जाम राखे। अर सुण पवन, तेरी शिक्षा की अर भिक्षा की मन्नै कोई जरूरत कोनी। मेरे मन में होगा ना, मैं वो काम करूंगा। ठीक सै, जिद इसनै पाछै पछताणा ही है, और इस तै बद्दी कुछ ना होवै। जिसे पटे पे भी वो चढ़ रहा है ना, सही है, आपे सिर फुड़वा लेगा। तू काम कर ले तेरा जाके, जले पै नमक ना छिड़के, हो ले आगे ना, तू भी उसे की बाण सै। माँ, बाण उसे की हूँ, ठीक है। मेरा बाबू लेण आया नै, उसकै गेल्यां भी जा सकूँ थी मैं, ठीक है, पर लोग हंसाई ना करवाणा चाहूँ थी। हाँ, जा, जा, चल। या ए तो कान भरै है इसके। हाँ, या उकसा री है इसनै, जब यो बोलै है ना, इसकी क्या हिम्मत सै? अरे, के रहा पैर तले? पैर तले तो तेरा आ रहा सै। साली कान्या अर सुसराड़िया कान्या बोलै सै, घर के तो तन्नै दिखदे ना। मैं बोलूँ हूँ न्याय कानी, थारै समझ में कोनी आंदी। तू न्याय कानी बोलै रै ना, तो अगले नै समझा के उसनै ल्यावै रै घर में। अरे बाबू, तू तो डस्टर बण रहा है, आंख्यां पट्टी बांध ली, गलत होण लाग रहा है, बोलता कोनी। बेटा, जब तू मेरे घर में पैदा होया था ना, मन्नै सपने देखे थे कि बुढ़ापे में पवन म्हारी सेवा करेगा, और तू हमनै डिम्पल के खिलाफ ही भड़काण लाग रहा है। ईब तो स्याणा ये सपने देख, अक कोनी। ईब तो उठ के भाजैगा बेटा, जवाब दे बातां का। असल तो सही नहीं जवाब तेरे धोरै देगा के। जवाब तो माँ सारी बातां का है, फेर माड़ा सा बड्डे छोटे का मान सम्मान राखणा आवै है। ए तू चली जा, ना तेरा लोथा धरण आली हो रही हूँ मैं। ओ पवन, बात सुण भाई, मेरा घर बसो चाहे उजड़ो, तन्नै कोई मतलब नहीं है, बीच में टांग ना अड़ाया कर। नहीं मेरे तै टांग अड़ावां, फांसी खा ले म्हारे तै अच्छा तू। नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा। भाई भाई तै दगा करै तो ओ जड़ां मूल तै जाया करै। दिव्या। हाँ भाई। मन्नै पवन जी धोरै फोन करया था। अर डिम्पल समझा दिया, पर वो मानदा कोनी, अड़ियल हो रहा है। हम करां तड़कै कोर्ट में केस, अर तू तेरी बातां पर अड़ी रहिए, बदल ना जाइए। भाई, न्याय की लड़ाई लड़ियो, अन्याय की नहीं, फेर तो मैं थारी सहती हूँ। तू पागल हो रही है के छोरी? जब जंगल में शेर घूमता हो ना, तो उसनै पकड़न खातर कई ढाळ के जाळ गेरने पड़े हैं। न्यूए डिम्पल फंसाण खातर हमनै कई तरह के केस करने पड़ेंगे, दहेज के। बाबू, राजा हरिश्चंद्र अपणे सत पे था, उसके कदम कदे डगमगाए ही नहीं, अर मैं भी अपणे सत पे ही हूँ। न्याय भगवान करेगा, झूठ की लड़ाई ना लड़ो। बावली, तेरे ऊपर उननै इतना गलत कर रख्या, फेर भी तू उननै बचाण की कोशिश करण री। उननै चाकी पीसण दे जेळ में, जब अकल ठिकाणै आवैगी। तो भाई, सारे कुणबे की बात करें उनकी ना, कसूर एक का है, उनके बेटे का। अर माँ बाप ने के बिगाड़ रख्या है? हे बावली, गेहूं गैल तै गुण पिस्या करे। अर देखे नहीं थे तेरे बाबू की किस तरह बेइज्जती करी थी उनने? मैं उन्हें नुए रहने दूंगा? वा क्यां जाणै थी बाबू, के के बोल बोले थे उनने? मैं सब किमे जाणू भाई, बोल थमने के लागे है, मेरे तै नी कह रखी उनने बात। वे खुद अपने बेटे के ऊपर, उनकी कमाई के ऊपर, तुम उसके बेटे का जुगाड़ करो ना, उसका अकल लगाओ ना, वे तो अपने आप सुधर जाओगे। तेरा दिमाग डिग गया के छोरी? हम तो उनने कुएं में धकाण लाग रहे हैं, अर तू नू कह मरण ना द्यां। के चाहो तू? बाबू, एक छोटी सी कहावत है, कुंभकर्ण जब सो के उठ्या ना, तो रावण तै नू बोल्या, "सीता नै जड़ै तै लाया उड़ै छोड़ आ, ये लड़ाई ना लड़ै।" तो रावण नै बेरा के कह्या अपणा भाई तै कि मन्नै ज्ञान ना देवै, सिर्फ नू बता, तू मेरा साथ देवेगा कि नहीं? बेरा कुंभकर्ण नै के कह्या? अरे खून एक सै और तू सागा भाई है, चाहे तू सही कर चाहे गलत कर, तेरा साथ खड़ा हूं मैं। मैं थारी गैल तो हूं, फिर भी एक के बात कहूंगी, अन्याय की लड़ाई ना लड़ियो। वो हम अपने आप देख लेंगे। बाबू, इस छोरी का समझ में कोनी आवे। जो काम आपां नै करणा है ना, वो कर दे, देर ना लगावे। समझ जाएगी। जा तू फोन ठा ले, वकील तै बात करनी मन्नै। डिम्पल जी। कौन है रे? हाँ भाई। कोर्ट में तै आया हूँ ताई मैं, अर थारे घर में तै डिम्पल कौन है? मैं हूँ भाई डिम्पल, बोल के काम है? पहले तो नै या आवाज नीची कर, मैं तेरी लुगाई कोनी जो दब ज्यांगा। सरकारी आदमी हूँ, कोर्ट में तै आया हूँ, अगले नै केस कर दिया तेरे ऊपर। यो बालक है जी, इसमें दिमाग कोनी। थम मन्नै नू बताओ, किमे ले दे के केस कोनी सुलट जाएगे? ताऊ, थोड़ा सा तेरी उम्र का लिहाज करूँ हूँ। अरे यो बालक सै, धोली डाढ़ी आ रही इसकै। या बात आड़ै तो कह दी है, और किते कहवार नै मैं और केस कर दूंगा थारे ऊपर रिश्वत देण के नाम का। भाई, फिर यो क्यूकर सुलझेगा मामला यो? कोर्ट में पेश होणा पड़ेगा। अगली कै मार राखे हैं और ऊपर तै गाड़ी मांगो थम। थमनै बेरा है दहेज मांगणा कितना बड़ा जुर्म है? दहेज? वो किसने मांग लिया साहब? म्हारा तो छोटा मोटा रोला था, आपस में बैठ के सुलझा लेंगे। अर जी, साची बात तो मैं बताऊंगी, माड़ी मोटी घूंट ले ले ही यो छोरा, वो बहू करे है लड़ाई, इसने किते थप्पड़ चट्टू मार दिया होगा, वो अपणा रूस कै घरां चली गई, घर के उसने सह दे रहे सैं। देख ताई, थारा के मैटर है, मन्नै कोनी बेरा। यो समन आ रहा है और 5 तारीख की थारी पेशी है, कोर्ट में पेश हो जाइए उड़ै। मेरा काम था इतना ही। ठीक सै भाई। इब के करांगे डिम्पल? मेरे समझ में कोनी आ रही, मैं के करूंगा। कोर्ट में जाणा ही पड़ेगा इब। इब के तू कदे उस कानी देखै, कदे मेरे कानी। कोई वकील वकाल कर ले, और के करेगा, ला दे इस ढूंढ का आगे। मैं तो नू सोचूं था खामखाई की धमकी दे हैं, उन्नै तो सच्ची ही कर दिया। इसे इसे काम होया करें के धमकियां तै। ठीक सै बाबू, मैं वकील की तैयारी करूं। माँ, वो जांदा हो ना तो बाहर नहीं काढ्या करें। कित जा तू? मैं जाऊँ यो घर छोड़ के। वाह बेटा, केस होंदे ए केरलिये का रंग बदल गया। अरे तन्नै भाई का साथ देणा चाहिए, अर तू छोड़ के भाजण लग रहा है। बाबू, जै गाम में डूब आंदी हो ना, तो घर छोड़ के चला जाणा चाहिए। जी गाम के बीच में घर हो, वो काम इस घर में होण लाग रहा है। इस घर का नाश होगा। किसकी वजह तै? थारी वजह तै। थामनै गलत करया है, मैं थारा साथ दूं कोनी। बेटा, तेरे नाम का तो गाम डूब लिया। कड़ पै पुंजड़ धर अर लांडा ला ले। जा मर जावां नै, म्हारे दाग पै भी ना आइए। किसनै समझाण लाग रहा है? पत्थर दिल है यो, पत्थर दिल। ना इसनै कदे भाई अपणा मान्या अर ना कदे माँ बाप। एक या लुगावड़ी दिखै इसनै, दे सै काख में अर चलदा बणै सै। हमनै तो सारे अपणे मान्ने, पर थमनै तो एक ती तो उजाड़न की राही पकड़ राखी है। माँ, थम भी बड्डे स्याणे हो, खुद तै भी सोच ल्यो किमे। जै तू आपां रोपै नै, तो वा इस घर में आ जा अर ये केस ना करै। थम ए तो सै बिघन की जड़ असली, उजाड़ दे ढूंढ नै, साल का बाहर लेकर देख, तिल्ली बगा दो, फूक जावां भीतरे। ये तो सह दे रहे उननै, जिदे चढ़ गए, नहीं म्हारे आगै बोलण की औकात कोनी थी उनकी। अरे एक काम करिए बेटा, किराया पै किराया किते ढूंढ, मिलै के ना मिलै तन्नै, तेरे सुसरे कै जाके बस जाइए, जा लिकड़ आड़े तै। चल, हम तो मरां के जीवां, देखी जागी म्हारी तो। या 24 घंटे ही कलेश रह ना, उरै बेरा पंडित जी के कहै, जड़ै 24 घंटे कलेश रह, उरै लक्ष्मी बास त्याग ज्या। थम जूत बजाओ हो अर मेरा नुकसान हो है। मैं जाऊं नहीं तो और के करूं? हम धक्के तै जूत बजां के? उतरी साली नै टिका ले नै, उसके सींग जाम रे एक एक हाथ के। आए माँ, थम अपनी छाती पै हाथ धर के देखो नै, इसकी जगह जे थारी जामेड़ी हो तो थम के करो? सुन एक मिनट, वा अपने सतमार्ग पे है, वा 1% भी गलत कोनी। ना उसमें इतना खोट, निरा निरी सारा खोट थारे में है। अरे हम तो गंदे हाँ, घटिया हाँ। स्याणा, एक काम करे, यो नको आला नाम तो लिकड़े लिया, गोली खा ले अर मर जा। इन्नै बसा लेण दे अपने, ओ हांडे जाओ बेचारा। इस बरगी औलाद हो जा जिसकै, उन्हें गोलियां खानी पड़ेंगी। देख ले, माड़ी सी भी शर्म कोनी, अक ले मेरे माँ बाप समझाण लाग रहे हैं, बेशर्मा कहीं का। के रह्या जी? रहना के था, संबंधी आग लेके अर डर रहे जमा। मन्नै तो बता दी, म्हां छोरी गेली मारपीट करो हो अर दहेज मांगो हो। यो काम तो बढ़िया हो गया। बाबू, मन्नै थारे तै पहले कही थी, न्याय की लड़ाई लड़ियो, अन्याय की नहीं। उनने दहेज कद मांग लिया अपने पे? तू चुप हो जागी? जो हम करण लाग रहे, कति ठीक करण लाग रहे हाँ, बीच में बोलने की जरूरत ना है। बाबू, उनकै अकल ठिकाणे आ जे, पर या कोनी आण दे, म्हां पाणी मरै इसका। गाड़ी और लिखवा दियो, गाड़ी मांगे थे। चिंता ना करो जी, ये काम तो मैंने पहले कर रखे हैं। झूठ का पां ना होण दे बाबू, थोड़े ही दिन चाले हैं, समझण की कोशिश क्यों ना करदे आप? समझण की कोशिश तो आप करो जी, अर कोर्ट में केस करया करे ना, तो ये छोटी मोटी झूठ तो बोलनी पड़या करे, ताकि केस में जान बन जा। हाँ तो जी, वो दारू पीवे है और मार पिटाई करे है, या भी घणी बड़ी बात सै। यो एक केस कर दो बस। बाबू, के तो इसने समझा दे, उनके ऊपर तो केस लागेगा नहीं गा, मैं इसने जीता मार दूंगा, मैं जेल काट लूंगा, नहीं जितना कहवां है ना, उतना में चली जागी या। कोर्ट में तो आदमी आ रहा सै ना, ये जुबान ने कंट्रोल में रख रहा है, कहीं भी करे किधर तै। फिर मैं तो कंट्रोल ए कर रहा हूँ, या तै चलण लाग री जबान इसकी। नहीं, इसके हिसाब तै थोड़ी चालांगे हम। आप बताओ जी। चिंता ना करो, उनका पक्का काम होगा। अर इसा केस लगा दिया है, 3 महीने लग तो जमानत भी कोनी अगले की। बस तै, आप अपने हिसाब तै करे जाओ, इनकी बात पर ध्यान देने की कोई जरूरत ना है। अक्कल ठिकाणे लगाणी है, जेल में थोड़ी ना भेजणा है। चुप रहेगी? तेरा बाप यो सै, तू कोनी। तू चुप हो जा, हर जगह उल्टे खुट्टे रोपे है। भीतर ना मर ले अर जाके अपना काम कर ले, बकवास करण लाग रही। देखो कुंडू जी, अपनी जान पिछाण थी, मन्नै सारा काम करा दिया, लेकिन खर्चा पाणी देणा पड़ेगा किमी। क्यों, वकील तै फीस देणी है। कोई ना, चिंता मत ना करो। संदीप, अलमारी में 20,000 रुपये धरे हैं, जा काढ के दे दे। बस उन्हें खराब माटी करनी जरूरी सै। खराब माटी? सारा कुणबा थारा आगे हाथ जोड़ेगा, फैसला कर ल्यो, फैसला कर ल्यो। डिम्पल रे, बेटा मेरी आसंग कोन्या, बुखार चढ़ रहा है, दो एक बर्तन पड़े हैं, धो दे ना बेटा। के कही? दो एक बर्तन पड़े, वो धो दे, मेरी आसंग कोन्या। डिम्पल। डिम्पल बर्तन मांजेगा, हैं? या औकात सै के मेरी? तन्नै शर्म कोनी आंदी के? अरे तेरी माँ पै हाथ ठावैगा तू, साले नै काट के दाब दूंगा। बाबू, अड़ाई एक बार। थारी इस घर में औकात सै ना, वा नौकर की है। मालिक बनने की कोशिश ना करो, समझ गए? जाके बर्तन मांज लो। और आज पाछे जब मेरे ते कोई भी काम कह दिया ना, सोच लियो थारे के लिखे होगा, ऐसा आसन कर दूंगा, खाने कुत्ते खीर। बेटा, यो थापड़ तन्नै ठीक मारया म्हारै। हम तन्नै पहले दिन रोक देंदे ना, तो यो दिन देखणा कोनी पड़ता हमनै। अच्छा, आज ये बात थम कहण ला रहे हो? थमनै मेरे तै मोहब्बत कोनी थी, इन तै थी, इन तै, जो थमनै टाइम पे मिल्या करते। सही कहा बेटा, या कोख मन्नै रुपये खातर तो पड़वाई थी बेटा, तो मन्नै कदे चाहिए ही कोनी था। रुपये चाहिए थे, रुपये, अर वो आज मेरे बेटे नै दे दिए म्हारे ती। जो मन्नै मेरी छाती का दूध प्याया था ना तेरे ती, उसकी पाई पाई चुका दी तन्नै। एक माँ का इतना पेटा भर दिया कि वा जिंदगी में औलाद पैदा नहीं कर सके। बुढ़ली, इतने भाषणा की डिम्पल नै जरूरत कोनी, समझ गई? हेलो। तू मेरा मुंह कानी के देखण आ रहा है? तेरा काम याद कोनी? सलाद काट, जाके बर्तनां नै मांज ले। ना सलाद काटूं अर ना या बर्तन मांजै। डिम्पल। क्यों? इब क्या हो गया? हमने इस घर में रहणा ए कोनी। कोनी रहणा? लिकड़ आड़े तै। राही मनवा, दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। अरे ये पाणी घाल लिया था, ये जमा सीळा है। अरे पवन है? हाँ भाई नीटू। तू उरा काम करण लाग रहा है, तेरे माँ बाप की उड़ै बिरान माटी हो रही है। भाई होण दे, वो बिरान माटी होण जोगे हैं। अरे उनकै डिम्पल नै मारे अर वो घर तै काढ दिए। मारे? फेर इब कित सैं भाई वो? अरे वो मलवास आली डिग्गी में हैं, शर्मांदे तेरे धोरै आंदे कोनी। सैनी, चल, पहले माँ बाबू नै घर नै ल्यावांगे। चलो। धर दे इसनै। और बाकी धन्यवाद तेरा, तन्नै बता दी। आजा। ठीक सै। थारी इस घर में औकात सै ना, वा नौकर की है। मालिक बनण की कोशिश ना करो, समझ गए? माँ, इतने बड़े हो गए के आड़ै बैठे हो, के बेटा तेरा मर गया? पवन, तू तो श्रवण कुमार बन गया, हम तो तेरे माँ बाप कोनी बन सके। सदा उस बेवड़े का साथ देंदे रहे, अर उसे नै म्हारे पै हाथ ठाया, घर तै काढ दिए। यो तो भला नीटू का, मेरे ती बता दी कि डिम्पल नै थारै थप्पड़ मारे अर तम घर तै काढ दिए। जब वो नहीं बतावे तो तम न्यूए घुट घुट के मरदे। बेटा, हम सही कोनी आए, के मुँह लेकै आंदे तेरे धोरै? तन्नै म्हारे ती इतना समझाया कि माँ यो गलत चाल रहा है, फिर भी हमने उसका साथ दिया। तू घर तै गया, हमने रोक्या नहीं। हम इसे लायक सां बेटा, इसे लायक सां। बस माँ, आगे और कुछ कहण की जरूरत कोनी। अर इब थम म्हारे गेल्ले अपणे घर ही चालो। ना बेटी। तू कहा करे, माँ बाप नै समझाणी चाहिए औलाद। आज म्हारे बालक इतने समझदार हो गए, म्हारे ती शिक्षा दे हैं। शिक्षा कोन देंदे बाबू, थारा आशीर्वाद चाहिए। तम चलो। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। इनकी सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। बाबू, सलाद ल्या दे ना। देख, तेरे बेटे नै कितनी जरूरत पड़ रही तेरी। अब बाबू, ओए, दिव्या, पाणी लेके आ। अरे पैग बनाणे हैं। माए, माए, ए माँ, बाबू। ईब करे जा गलती का। थारी इस घर में औकात सै ना, वा नौकर की है। मालिक बनण की कोशिश ना करो, समझ गए? जाके बर्तन मांज लो। दुनिया। बात सुन भाई, मेरा घर बसो चाहे उजड़ो, तन्ने कोई मतलब नहीं है, बीच में टांग ना अड़ाया कर। काम की नहीं, मेरे काम की नहीं ये दुनिया, ये महफिल। चौधरी साहब, वे तो मर गए, इब मेरी छोरी का के होगा? किते न किते हम इसके गुनहगार हाँ, अर इसकी जिम्मेदारी वा भी हम ठावांगे। मैं दिव्या का बाप बन के कन्यादान करना चाहूँ हूँ। इसका जुम्मा म्हारा है। जो पीछे गलती हुई है, उस खातर माफ करियो। चौधरी साहब, सांझ का भूल्या होड़ तड़के घर ना आ जा ना, तो उसने भूल्या ना कहा करते। कम तै कम तमने मान तै ली अक थारे तै गलती हो रही सै, यो ही बहुत सै। सही कहो हो जी, म्हारे भी जब समझ में आई है, जब म्हारे घर का नाश हो लिया, अर जो थप्पड़ दिव्या के लाग्या करदे, वो म्हारे लागे हैं। किसका कारण? सिर्फ एक नशे का कारण। बेटा दारू पिया करदा, यो नशा ना करे ना, तो किसे का घर बर्बाद कोनी होवे। जी, डिम्पल पहली बार दारू पी के आया था, उसे दिन मैं हाथ ठा देंदा ना, ना तो म्हारा बेटा जांदा, ना दिव्या घर उजड़दा। गलती म्हारी है। बाबू, किसे की गलती कोन्या, यो तो समय का चक्कर है, न्यूए घूमदा रहे है। अपना आपने दोषी ना ठहराओ। सारी बातां ने भूल जाओ पछली, इब नई शुरुआत कर ल्यो। उन बातां ने याद करोगे तो न्यूए पिछड़ोगे। या बात का सही कहो संदीप जी। समय के ऊपर एक बात याद आगी। जिब राम जी सेना लेके गए ना, और उसका दूत न्यू बोल्या, "अरे मेरे गेल युद्ध करण खातर कौन आ रहा है?" बोल्या, "बेरा ना, दो वनवासी है, और किमे वो भालू भूलू आ रहे हैं, बंदर बुंदर।" उसने मजाक में टाल दी। इस तरह थामने बाबू गलती करी। जिब वो नशा करे था ना, वो पीसे दिखे। जब समझ में आ जा ना मेरी बात, तो आज यो काम नहीं होना था। कोई बात कोनी, चाहे कितनी ये बात बधा ल्यो, हिर फिर कै आणी तो वे है। हो लिया जो होणा था, ना तो इब डिम्पल उल्टा आवे और ना वो बखत। तो एक काम करां बाबू, जितना भी इनका ब्याह का खर्चा लागेगा ना दिव्या का, वो अपना लागना चाहिए। वो छोरा कोनी के सुनील, नौकरी लाग रहा है, अपना परिवार में है, उसके गेल रिश्ता करवावांगे, हाथ पांव जोड़े कुकरे भी हो, और अपने ले चलो दिव्या ने। और के, ठीक है बाबू, घर की घर में हो जाएगी, न्यू भी कोनी किसी दूसरी जगह घालनी पड़ेगी। चलो। राम राम जी, या नशे के ऊपर वीडियो थी। यो नशा अपने घर का नाश कर दे है। और सब तै बड़ी समस्या के है, जिस धोरै दो आने हो ज्या, वो सब नै लाग्गै प्यारा। माँ अर बाबू नै पीसा तो दिख गया, म्हारा बेटा कमावै है, लेकिन वो कोनी दिख्या कि नशा भी करण लाग रहा है, गलत लाइन पै चाल रहा है। बोल्या, कहीं हम खाट में पड़े सड़े, कहीं उम्र कटी जल पीने से। जिस तरह यो खाट में सड़न लाग रहा था ना, जिद वो मंजर ने याद करे था, अक मन्ने कितना गलत करया। इस तरह मान लो कोई आदमी नशा करे है और जिब एंड पे जाओगा ना, जिब उसके दिमाग में आओगी, मैं कितना गलत था। स्टोरी के माध्यम तै थम सीख लियो कि माँ बाप के ऊपर हाथ ठाणा कितना गलत है, नशा करना कितना गलत है, दूसरे की भाण बेटी ने सताना कितना गलत है। भाई, हमने तो शिक्षा देने की बहुत जबरदस्त कोशिश करी है, थमने किसी लागी थम जरूर बताइयो। के पी कुछ कहना चाहो भाई? भाई, इस आली बात साची है, बोल्या जैसा कर्म करे देहधारी वैसा ही फल पाता है। कर्मों के अनुसार मनुष्य भोग भोगने आता है। तो भाई, जो थम आड़ै कर्म करोगे ना, वो थम ही आड़ै ही भोग के जाओगे। थम ही आड़ै गलत करो किसे गेल, तो गलत थारे गेल तो होना निश्चित है। न्याय भगवान जरूर करके देगा थमी ने, तो क्यों किसी की आत्मा सताने लाग रहे हो? अरे एक बात और बताऊं भाई, खास तौर पे बेट्यां खातर, चाहे कितनी मुसीबत पड़ जाओ, कितना नशा करता हो भाई रे, माँ बाप पे हाथ ना ठाइयो, ये भगवान का रूप है। इस वीडियो में तो हमने दिखाया है कि इस तरह अपना समाज में घटित हो ज्या है, माँ बाप के ऊपर हाथ ठा दे हैं। किते ना किते पवन जी माँ बाप की गलती हो है। बालकां ने शुरू ते ही धमका के चलां नी, यो चीज मत करे, उसकी होड़ ना लेवे, तो बालक बड़ा होके गलती नहीं करे। दिव्या जी, आपकी बात मैं ऊपर करूँ हूँ, गलती कितनी ही बड़ी हो जाओ माँ बाप पे, लेकिन वो भगवान सै भाई। भगवान, उनको हाथ ना ठाइयो। मेरी बात किसी लागी, कमेंट के थम जरूर बताइयो। जय हरियाणा, जय हरियाणवी।